तो जय जोहार संगवारी हो, मैं हरंव तुहर मन के कटप्पा मामा। अउ कल मैं गे रहें बस स्टैंड ना, तो एक झन नान कन नोनी रहिस हे, सब्सक्राइबर हे शायद, देख के हाय करत रहिस हे, नाम तो नहीं पता, है ना, फेर क्यूट रहिस हे वो नान कन नोनी ह। अउ एती बिलासपुर साइड गइस हे ओहा, है ना। त अगर देखत होबे नोनी तैं ह वीडियो ला, त कमेंट जरूर करबे, अपन नाम ला बताबे तैं ह, ठीक है, है ना। अउ अम्मा कानी मेर हे, ओदे दिखत हे ना, पिहरी हे संगवारी हो, आज बड़ कन निकले रहिस हे, एक सुपा निकले रहिस हवय, है ना। त खाए म आज मजा ही, चला मैं देखात हव। अउ केला आलू भी बनत हे सब्जी, अउ पिहरी भी बनही, है ना। त कोन कोन खाही कामा कामा, तेन जरूर बताहा। अउ मैं तो पिहरी म खाहूँ, केला आलू म भी खाहूँ, अच्छा लगथे। ठीक है संगवारी हो, तो चला मैं देखात हव। ये दे निमेट डरे हे अम्मा ह, पूरा एक थारी हे, यही सुपा भर रहिस हे संगवारी हो। त आहा पिहरी खाए बर तो हमन संगवारी हो, ठीक है। ये दे संगवारी हो, शाम के 4:30 हो गए हे, है ना। कुछ नाश्ता खाए के मन लगत रहिस हे, हल्का भूख लगत रहिस हे, त मैं ह मैगी बनावत हव, है ना। मौसम तो फेर अपन चढ़ा लिए हे रंग ला, हल्का एकदम टिपकत हे, त यहाँ पानी गिर सकथे संगवारी हो, है ना। काहे बादर तो चढ़ा ले हे कोंटा साइड से, अउ ये खुड़िया साइड से एकदम घटा उठात हे, इहू कोती गिरही संगवारी हो, है ना। पानी ह अभी नहीं त रात के पानी गिरहीच हे। अउ मैगी बनने वाला हे, अउ ह बन जाही तहन फेर खाबो, है ना संगवारी हो। ये दे संगवारी हो, है ना, थोड़ा से अउ तहाँ ले मैगी तैयार हे बन के। तब ये हो गए संगवारी हो, मैं गैस ला बंद कर लूहूँ, है ना। तो ये दे दीदी बर अउ ये श्वेता बर। तो ये दे संगवारी हो, मैगी बन के तैयार हो गए, आवा खाबो सब झन, है ना। अब मैं खा लेत हव, फिर आप मन से बाद में मुलाकात करबो संगवारी हो। मैं ह संगवारी हो, ये दे पोपट मिक्सचर भी डाल दिए हव मैं ये दे, है ना। अब मिक्स करके खाहूँ। अभी हो गए बिहनिया के 6:30, अउ मैं ह जात हव लेवाए बर। अब काला लेवाए ल जात हव, आप मन जानते हैं, नानू ल जात हव। बिहनिया से हो गए संगवारी हो, पानी छोड़बे नहीं करत हे, सिटिर सिटिर गिरतेच हे, है ना। जेती बर पानी नहीं हे, ओती बर गिरबेच नहीं करत हे। हमर एती बहुत पानी हे, मतलब पानी के हमर एती बर कमिये नहीं हे संगवारी हो, है ना। त मैं ह जाहूँ, पहली बार ट्रेन म जाए के शौक करत हव, अब ट्रेने म जाहूँ। ऐसे नहीं है, गाड़ी में भी जा सकत हव, लेकिन मैं पहली के ट्रेन के मूड बना डरे रहें, अउ नानुओ कहे रहिस हे के ए दरी ट्रेने म आबे, उल्टी हो जाथे, इसे कहिके। त मैं ह संगवारी हो ए दरी ओखरो शौक पूरा करहूँ अउ अपनो शौक पूरा करहूँ ट्रेन म जाके, है ना। ऐसे तो बहुत ट्रेन म आए गे हव, लेकिन ये मोर पहला बार होही जेन मैं अकेला ट्रेन म सफ़र करहूँ अउ ओती ले आबो, डबल हो जाबो, है ना। त ठीक है संगवारी हो, फिर आप मन से बाद में मुलाकात करहूँ मैं ह जात जात, ठीक है। त ये दे संगवारी हो, अम्मा ठेठरी खुरमी जोरत हे, उहाँ खाही मोर समधिन ह कहिके, है ना। त ये दे बढ़िया खाली हे अभी बस, आज सवेरे के टाइम हे त। जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त जैसे कि मैं आप मन ला बता रहे हूँ कि तुहर मामा मोला लेहे ल आथे, त ये दे आगे तुहर मामा, ये दे बैठे। अभी खाना खा के उठे हो संगवारी हो, त इसने बैठे हो ये दे। त ये आगे मोला लेहे बर, अब कल हमन ह जाबो। त अभी जात हव मैं ह गणेश पंडाल मेर, आज उहाँ खिचड़ी बनत हे अउ कीर्तन भी होही, त ओमन ला भी मैं आप मन ला देखाहूँ। त चला चलथन गणेश पंडाल मेर। त ये दे हमन जात हन संगवारी हो। त ये दे खिचड़ी बनाए के तैयारी चालू हो गए। अब फूल फल चढ़ावा ना सरस्वती मैया। नहीं है, मैं तो कहाँ से लगा ना रे। फल चढ़ावा। एक एक ठन है। का करे हस? हेलो। पूजा करे? हेलो। कैसे पूजा करे हस? नहीं बोला छे? बोल ना। जय भगवान करे यहाँ बोल। नहीं जी बोल। तो मम्मी का नाम है? रानी, रानी कहि दे। गजानन के महिमा, छोटे से मंडप सजावंव कइसे हो, गजानन जी महाराज के मनावंव कइसे, गजानन जी महाराज के मनावंव कइसे। त एदे संगवारी हो, अभी मैं आगे हंव घर, मोर भाई ह बुलाइस हे त एमन जात हवय स्कूटी लिए ला, त मैं ह आगे हंव, अब एमन ह जाही, एदे मोर भाई, ए मोर भाई देख लो। त आप मन पूछथा ना कि तोर भाई नहीं है का, दिखा वीडियो में कहिके, त ये है मोर भाई, तीन बहिनी अउ एक भाई। त सबसे छोटे वाले यही है, अउ बहिनी में सबसे बड़े वाले वो रहिसे, जो ह परी अउ लल्ला के मम्मी है, ओकर बाद मैं हंव, ओकर बाद मोर छोटे वाले बहिनी है, अउ ओकर बाद सबसे छोटे वाले भाई है। तब एमन जावत हे, कहाँ जाथा? स्कूटी लाए? हाँ, एमन निहारिका जाथे स्कूटी लाए ला। अउ मोर छोटे वाले बहिनी दमांद हे ना, वो लेके गे हवय, त लेके आही एमन ह, त एमन जावत हवय। त एदे संगवारी हो, अब हमन जात हन घर। अभी 8 बजे एक ठन ट्रेन हे, अउ ह एक्सप्रेस हरे, है ना। अब देखथन का होथे, लेकिन अभी तो अभी खाली होही, है ना, ट्रेन ह। एदे तुहर मामी होवत हे तैयार, जल्दी जाबो घर। 11 बजे वाला रहिस हे, तेन ह अब देखात हे, ओह नइ चले अभी। जब हमन जाबो, घर जाबो, है ना। एदे अब तैयारी चलत हे। अब मैं ह एकदम तैयार हो गया, सामान उमान ल भी पैक कर डरे हंव मैं ह, बस चप्पल पहिने के देरी हे संगवारी हो। ठीक है, त चला मोर साथ। त एदे संगवारी हो, हमन ट्रेन में बैठ गए हैं। ट्रेन में बैठ गए, दिखाओ थोड़ा। एकदम आहन संगवारी हो, एकदम यहाँ सुपर फास्ट हे, अउ एमा रिजर्वेशन करवाए ल पड़थे, है ना। त टीटीआई जग बात करे हन, त हो जही कहिस हे, अही बोगी में बैठारिस हे हमन ला, है ना। त बढ़िया हे। अब बीच में आप मन से मुलाकात करबो संगवारी हो, ट्रेन के सफर के आप मन भी मजा लेहा, है ना। एदे संगवारी हो, गाड़ी ह चलत हे, है ना। गाड़ी ह स्टार्ट हो गए हे। तुहर मामी ह देखत हे बाहर के नजारा ला, है ना जी। ये मौसम भी मस्त हे, बढ़िया मौसम हे संगवारी हो। ट्रेन के सफर करे के लायक हे, बढ़िया, है ना। मोला तो बहुत अच्छा लगथे ट्रेन के सफर करबे त। एदे दू दी ठन आनू दिखत हे, एक ठे एमा दिखत हे, एक ठे एदे। त एहर एक चांपा जंक्शन संगवारी हो, चांपा पहुंचे हन अभी हमन ह। अरे, अरे, ये समोसा बड़ा बेचाय ला आए हे। त ट्रेन के ना जेन आथे बेचाय ला, ओला मत खा संगवारी हो, है ना। कब के ना कब के, अउ मटेरियल सही है कि नहीं, पता नहीं, है ना। त संगवारी हो, हमन पहुंच गए बिलासपुर स्टेशन, अउ हमन जाथन अब। और मामा जात हे बैग ला लेके। 252 रायपुर गोंदिया। एदे संगवारी हो, तुहर मामी, है ना, बैग ला अभी यही जगह रखे हन। एदे मेर रुके हन हमन ह। अब बाबू मन आही एती ले, अपन नंबर लगवात हॉस्पिटल आहे बाबू ह, तो हमला लेगे ला आही, है ना जी। अरे संगवारी हो, अपन बिलासपुर, हमर बिलासपुर ऐसे है ना। त आ गे हन हमन ह, पहुंच गए कोरबा ले आ गए। रेंगत रेंगत कइसे लगिस हे अभी? बहुत गंदा। सरग निसैनी चढ़िस हे त हालत बेंड हो गए एखर। यही जगह रुकबो, बैठबो, यही जगह आराम करबो थोड़ा, ठीक है संगवारी हो। त एदे संगवारी हो, हमन जाथन नाश्ता करे बर। नाश्ता नहीं, भात खाए ला खोजत हन हमन। अरे अम्मा अउ दीदी अउ पापा आगे में हे, भैया भी आगे में हे। त एदे मन जात हे। एदे इहे जात हे। ऊपरे में। एदे संगवारी हो, दू प्लेट सज गे हे जगह, अभी खाना लाही, हमन ह नइ खाथन, दीदी खाही अउ बाबू खाही। तैं ह नानू नइ खाए, अम्मा नइ खाथे, जीतू नइ खाथे, मैं नइ खाथंव, दू झन बस खाही। कै बजे? 11:30। अब आगे चावल। अरे संगवारी हो, त धोइल गे हाथ। हाला? हमार पारी हे संगवारी हो नाश्ता करे के, तो हमन आगे हन मनोज स्वीट्स। अब चला। त हमन मंगाए हन डोसा, डोसा खाबो हम दोनों। तो पारुल ह खाही सिंगल समोसा बना के। हन पारुल। तो संगवारी हो, डोसा आ गए। डोसा ही खा नहीं सके रहे। ए आलू गुंडा, ए डोसा। फालतू लगथे। गर्मी है तो कौन सा इडली खाना? दोस्त, दोनों मिक्स करके मस्त अच्छा लगा। खा डरेन संगवारी हो, अब जाबो हॉस्पिटल, है ना? अभी है नानू। तो मामा सुतइल देखा था। तो एदे तुहर मामा गे हे समोसा वड़ा ले। एदे संगवारी हो, मेरा अच्छा मिलथे, बढ़िया, तो लायल समोसा। देखा दे, खा के आवत हे, चुरपुरा गे हे का? दो पैकेट, एक ठो। गुगली। देखा दे, चिप्स अउ गुगली बिस्कुट दू ठा। कइसन खात हे। अब ब्लाउज ला देखत हा संगवारी हो एखर, नया कट के ब्लाउज। छोटा के एंटे दे, अभी खांसत हे ओहा। देखा। तह देखना, मैं ट्राई करता हूँ, अच्छा लगना चाहिए। ए दे संगवारी हो, हमन पहुंच गेन घर अउ मैं बनात हूँ अभी चाय। तो मैं चाय चढ़ा दियो, पहले चाय पी लेबो, ओखर बाद फिर हाथ मुंह धोबो। हमर दीदी एक झन हवय, हमर सब्सक्राइबर कविता साहू, ओखर माता जी के बर्थडे हरे संगवारी हो, 14 तारीख के रहिस हे, लेकिन भूल गे रहेंव, अभी याद आइस हे, त मैं ह अभी ओला विश करत हव। अमीरा साहू नाम हे माता जी के, त ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ बहुत बहुत शुभकामनाएं संगवारी हो। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। अउ एक झन हमर सब्सक्राइबर डुग्गू साहू, ओहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई। ओखर जन्मदिन 15 तारीख के रहिस हे, है ना संगवारी हो। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। त वीडियो कइसे लगिस संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहा। अपन मया दुलार इसने बनाए रखा। त अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।